बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम ज़मान मोहम्मद अबूबकर बख्तियार खान की कतुन की तास तसियां बता जब तासु ना माजरत कौम द नरातलो पे हफ्ते के तासु ना इंशाल्लाह कोशिश बा मखी कौम च बिया जर आजम नो जमान पेपर दी डेर माशुमान वम पेपरी उस जमान अन टॉपिक हम तेरे पेपर बारे के दे कहना और पेपर और आगे बारे की चखल का दा उड़ू की माशुमान पदे अगर गाड़ियान वाला वर की गाड़ियान सामान पदे के गेनी कहना खील चलम न वर्दी जब तास लुम्बे द पेपर बारे की दा डेर माशुमान दी ची मोबाइल पे कई अगर दस्तास उजवीदी और ची सोक सबक मोई अगीम दस्तास उजवीदी नो तासो यो तरफ ता अगर जमंगा जवे के टैलेंट हो घट ला दड़े टैलेंट हो टैलेंट वाला तासो खत्म को चे माशूम के सही से वे ना वाड़ी करा लका को से टैलेंट पकी मी आगा वाला तासो अपने मोबाइल ने सुख पाती की दी बिया सो मोबाइल में मख्ती आगा कसबा सबक कोई को मोबाइल तो बगूरी मज़ख पला चे अक्सर दे चा अफोरवी न बिया मा जमा पेरेंट जमा मदर फादर जमा ने बिया जमा मोबाइल वाली कना मज़े ची सोच सिंगो गोरा मा बिया जमा खपल लॉक ते है ना तासो खपल माशुमान न वाखले वी डेर अगर तासो खपल द मुस्तकबिल सोच गए दजो तासो बिया वाई ची दे कामयाब न शो अगर न शो कामयाब शो तासो न को तासो कौन न कामयाब ते कामयाब की दी शो तासो एक कावेना तासो बिलग जोर के लग जबरदस्तियों के बिया बतास लगा गशी नन माशुमान हम डेर जात खराब छे जाइम खबर न मनी तासो लग अगो के जोर जबरदस्ती बराबर नहीं बिया खपल सबक कोई सुमन जरा तरफ त सबक की जमुंगा द पाकिस्तान द पारा जमुंगा द खैबर पख्तूनख्वा द पारा जमुंगा द 400 द पारा तासो माशुमान मान सबक हुआ है सुमन सबक हुई जमुंगा 400 नुम्बू चतीगी जमुंगा द मुल्क नुम्बू चतीगी नु जमुंगा मुल्क नु तासो बदनाम है बल तासो सिर्फ द जान द पारा हो गए जान द पारा तासो लग सोचो के को जुए बहुत शो और बेरोजगार हो और खल को ताने वर्की बेरोजगार दे चालू बा पिराजी दस्तासो बा पिराजी कना दस्तासो बा पिराजी द नोर चाहो बंदर राजी कना उच दागा जुए दे चिचा जुए आगा नुम बा पिराजी कना तासो लग जो माने आगो के और आगमा के अबल चिचा सबक वे दे अई बा प्ला फादर मोर प्लान पे हम तुमरा फखर चलू चती के गुण वती मुंगा बम पे खुशहाली यू जे यो का जमुंगा 400 कास तुमरा जमुंगा खैबर पख्तूनख्वा का जमुंगा पाकिस्तान कास तुमरा उचचो सबक के हुए तुमरा खलाड़े कना मुंगा गुंड दुनिया पे खुश गुंड पाकिस्तान पे खुशहाली अमेरिका वाली उचतरा सबक कोई आगे के माशुमान चे सबक न नो लका मोबाइल नो वत ई सामान और डेर दे खो सबक डेर दे सबक मोबाइल नहीं कराई न जात तो सबक दे आगे चले आगम शी बीमार हम शी कना दी सबक वही आई सबक वक्त सबक से मीनम दा तासुम सबक से मीना पैदा के तासुम सबक से मीना पैदा के खुबल डेर खलका माशुमान ता दे मोटरसाइकिल ओ दे चेंची दे हर आगा इजाजत वर की नो तासो यो खुदा द्वार तरफुना खराब दे कना नो वही द यो तरफ द आगा तरफा द पुलिस तरफा और बल आगा खल कमड़ा कई हम लगा कि सोख ही कहना सोख आगा चली गन मारे खल कली दीदी कि परोड़ रवानी वो के उम्र है और गाड़ी मोटरसाइकिल या चेंची गाड़ी रवान की बस डल वही जंग गई द गाड़ी नुकसान पे द गाड़ी दस नुकसान शो लग द आगा चिकम कस पके नास तो आगा सोच के डेर खबर हमरा शवी दी डेर जात खल का दी वो जमीरी और नन सब जब तास पुलिस तम दरखास्त गरवाड़म चे तास लग दे खिलाफ आगो के जगह दरी उम्र नी द 18 कालो लाइसेंस उम्र है नी और दी जाला आखरी लाइसेंस है जोड़म नी डेर खल का खुदा सी 18 कालम छबी खु लाइसेंस है नी तास भी अलग सोचो के जाई चाहिए तो बसिंग लगी बल वी इलम डेर जात अहम चीज दे कना तास दा इलम माशुमान तो वर्कवे वलना आगवी लकद आलिम तना दे वी द دوام مور اپلار هغه دی وته درجه وته ملو شوی دا مور اپلار سوچ کول شي عالم تاسو سم راغی بل ماشومان ته زبر د خپل عالمانو عزت کوي به دینی سبق هم پیوایه خدا نه چې تاسو یا دنیایي وایي او دینی پرېږ دی دا نه چې تاسو صرف دینی وایي دنیایي پرېږ دی دا پکې په یو ځای کې نشته چې دینی وایي دنیایي مو وایي په قرآن شریف کې حضور صلی الله علیه وسلم دا کله ویلیم نه دي هغه ویلي دوه سبق وایي حضرت عثمان رضی الله عنه تو ګوره आई सुमरा वेला जिरो की सुमरा सबक है वेलो और दिन हम कड़ो सबक सुमरा अहमियत ते सबक तास सुमरा सबक वाहे नो हमरा गुरे तास से दिन तरफ ते तवार तास सम फोल वाड़े पखपली जिंदगी के नो सब कोली से तास मोबाइल सर कवे मोबाइल सर बकवे नो मोबाइल सर बता सब कोली मोबाइल के गेम लो के डेर शीना पे सर्च के
خو موبایل اوس تاسو لکه ماشومان موبایل باندې پوهېږي نه نو هغې چې ویډیوګانې ما تاسو ته څنګه ووي دې نه بیا غټې مسلې جوړ شي بیا خلک پکې یو بل ولي بیا خلکو کور والا ته راشي وایي تا زموږ دا ماشوم زموږ ځای کې ویډیو ویستی ده او یو ځای کې نه ده ویستی او ماشومان چې ویډیو باسي او بیا اکثر څوک موبایل خرڅ کړي نو ویډیو پای کې پاتې که نه ډېر خلک دی هغه ویډیوز هم نه وباسي نو یې بیا اپلوډ کړي خلک دومره ښه نه دي معاشره دومره ښه نه اوس زمانه هم نشو ویلی ځکه زمانه هماغه ده خو معاشره ښه نه ده زمانې ته به موږ سم نه وایو موږ به معاشرې ته وایو چې معاشره خرابه ده تاسو بیا لږ علم زیات ورکړئ دیني دنیایي دواړه تاسو لږ سوچ وکړئ دی دا ټیچران چې تاسو له په هغه غونډ ټایم راځي تاسو هم سبق وایئ خو لږ محنت وکړئ هغه محنت چې څومره کوئ عمره پکې اجر دی صبر کا پل میٹھا ہوتا ہے وایي د صبر پل چې دی ډېر زیات خوږي که نه نو تاسو لږ دلته کې محنت وکړئ اوس بیا به درنه غټ سړی جوړي تاسو څه جوړېدل غواړئ پایلټ پولیس آرمي وکیل څه هم جوړېدل غواړئ څه سره به جوړېږئ موبایل سره خو نه شئ جوړېدی موبایل سره خو نه شئ جوړېدی سبق سره به یې جوړېږئ که نه سبق نه بغیر سم نشته سبق دنیا ټول نه ښه شیز دی تاسو لږ بیا سبق وایئ دیني دنیایي دواړه زه به کله هم دا نه وایم چې صرف دیني ووایئ یا دنیایي مو وایئ یا صرف دنیایي وایئ یا دیني مو وایئ دواړه به ووایئ دا کوم ووایئ که نه تاسو نه غټ عالم نشته بل ډېر زیات ښه شیز دی دا دواړه